अस्सलाम वालेकुम तान सुबह एसटीवी न्यूज़ हां वली मोहम्मद जारो नजर विझूं त हालाणी खां अली शेर सुमरो जे हिन रिपोर्ट ते नाज़रीन प्रेस क्लब हालाणी मां चोरी वारे वाक़े जो ॿुधी ऑल पार्टी एक्शन कमेटी जा अॻवान काज़ी अल्ताफ़ एडवोकेट मुफ्ती सैयद हमादुल्ला शाह कुर्बान का ॾही मुश्ताक मेमन ऐं ॿिया प्रेस क्लब हालाणी पहुची सीनियर सहाफ़ी ऐं सिंध सहाफ़ी संगत सिंध जे मरकज़ी वाइस चेयरमैन बचल गौरो ऐं ॿियनि प्रेस क्लब जे सहाफ़ियुनि खां चोरी जा तफ़सील वरिता। उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे हुननि चयो त सहाफ़ी ऐं प्रेस क्लब हर सियासी समाजी अदबी मज़हबी ऐं ग़रीबनि जो भरचलो हूंदा आहिनि ऐं उतां चोरी थियण अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे ऐं असां उन अमल जी सख़्त लफ़्ज़नि में मुज़मत कयूं था। उन वधीक चयो त सहाफ़ियुनि हमेशह आज़ाद सहाफ़त जी ॻाल्हि कई आहे। असां पंहिंजे सहाफ़ी भाइरनि सां हर ॾुखे वक़्त में गॾु आहियूं। उन्हनि हद जे पुलिस खे चिताब ॾिनो त जेकॾहिं सहाफ़ी जे ॾिनल मोहलत ताईं प्रेस क्लब मां थियल चोरी वापसि न थी ऐं चोर गिरफ़्तार न थिया त असां सहाफ़ियुनि सां हर एहतजाज में गॾु हूंदासीं।